नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 आसिन 3 गते यानी 19 सितंबर 2024 से सुनल जाओ देश दुनिया के आज की 11 गो प्रमुख खबर सब। 12 के पचरौता नगर प्रमुख सहित के टोली डेंटल तथा फिजियोथेरेपी सेवा के छड़ के अनुगमन कैले बाटे। स्थानीय सरकार मातहत के स्वास्थ्य संस्था लगायत विभिन्न संस्था के छड़ के अनुगमन करे के क्रम में नगर प्रमुख जलंधर सिंह काल बेनौली 7 स्थित डेंटल अस्पताल तथा फिजियोथेरेपी सेवा स्थल पहुंच के वहां से प्रवाह होके वाला सेवा के बारे में जानकारी ले बानी। साथ ही नगर पालिका से प्राप्त सेवा सुविधा के अस्पताल के कैसन प्रवाह कैले बा कह के बारे में अनुगमन कैल नगर प्रमुख जलंधर सिंह बताईनी। स्थानीय सरकार से प्रदान करल जाए वाला दवाई, अस्पताल के फोहर व्यवस्थापन, रोगी के मिलल सेवा सुविधा के बारे में अनुगमन कैले बानी कह के वहाँ के बताईनी। अनुगमन के क्रम में भेटल सामान्य कमजोरी सुधार करेला सुझाव भी दिले बानी कह के बताईनी। अनुगमन के क्रम में अस्पताल में रहल रोगी सब के मिलल सेवा सुविधा प्रति संतुष्टि व्यक्त कैले रहे। नगर पालिका से अस्पताल सहित पालिका के कार्य क्षेत्र अंतर्गत सर्वसाधारण संगे प्रत्यक्ष सरोकार रखे वाला निकाय के अनुगमन करत आइल बाटे। सरकारी व गैर सरकारी निकाय से नागरिक के मिले वाला सेवा सुविधा के प्रभावकारी बनावे वाला अनुगमन कार्य के निरंतरता देवे के नगर पालिका जनैले बाटे। जिला प्रशासन कार्यालय 12 संविधान दिवस तथा राष्ट्रीय दिवस से विभिन्न कार्यक्रम सब के आयोजना करके भव्य रूप में मनैले बाटे। प्रभात फेरी या बृहद सर सफाई अभियान सहित आयोजित ई दिवस के कार्यक्रम जिला प्रशासन कार्यालय से बाजा गाजा सहित के रैली के साथ में शुरू भइल रहे। उक्त रैली कलैया बाजार के विभिन्न भाग में परिक्रमा करत सिद्धेश्वर मंदिर प्रांगण में पहुंच के कौन सभा में परिणत भइल रहे। 2072 आसिन 3 गते नेपाल के संविधान 2072 जारी भइल घोषणा तत्कालीन राष्ट्रपति डॉक्टर रामवरण यादव से कल गेल है। ओकरे याद में आयोजित कार्यक्रम में प्रमुख अतिथि जिला समन्वय समिति के सभापति नरेंद्र कुमार शाह रहल रहनी। तक कार्यक्रम के अध्यक्षता 12 के प्रमुख जिलाधिकारी शशिधर घिमरे कल रहनी। कौन सभा में संबोधन करते सभापति शाह संविधान दिवस के अवसर में अपन घर में दीप प्रज्वलन करेला सभे के आग्रह कल बानी। साथ ही उक्त अवसर में सिद्धेश्वर मंदिर परिसर में 200 झाड़ रोप के वृक्षारोपण करेल जानकारी भी वहाँ के दिले बानी। उक्त कार्यक्रम में जिला प्रशासन कार्यालय 12 के सहायक प्रमुख जिलाधिकारी छवि रमन भट्टराई, जिला प्रहरी कार्यालय 12 के प्रमुख प्रहरी प्रेक्षक महेंद्र खड़का, सशस्त्र प्रहरी 12 के प्रमुख संतोष सिंह, राष्ट्रीय अनुसंधान उप निर्देशक अभिनय दीपक खड़का, ज्वाला दलगण के प्रमुख सेनानी कुमार श्रेष्ठ, समाज सेवी, विभिन्न सरकारी कार्यालय के कर्मचारी, संचारकर्मी लगायत के उपस्थिति रहल रहे। संविधान दिवस के प्रभावकारी बनावे आयोजित प्रभात फेरी, वृक्षारोपण तथा अन्य कार्यक्रम सबसे स्थानीय वासी राष्ट्रपति के गौरव आ एकता के भावना प्रवर्धन कैल जनैले बाटे। विभिन्न मुद्दा के फरार प्रतिवादी सब के 12 प्रहरी नियंत्रण में ले बाटे। जिला अदालत 12 से जालसाजी मुद्दा में वारदात पश्चात फरार रहल 12 जिला के कलैया उप महानगर पालिका 1 रहे वाला 67 वर्षीय मंजू रहमान, उहे जगह के रहे वाला 57 वर्षीय मासूमा कहले वाला मनोरमा, वार्ड नंबर 11 के 77 वर्षीय सुकुट माझी मुसहर, ऐसा ही उहे वार्ड के बैरिया के अंदाजी 53 वर्षीय शरद कुमार उपाध्याय आ सार्वजनिक मुद्दा में दोषी ठहर होकर फरार रहल कलैया 11 घोघलरिया रहे वाला 73 वर्षीय शिवरानी कहले वाला शिवतरनिया थरुनी के लुका के रहल अवस्था में प्रहरी नियंत्रण में ले बाटे। नियंत्रण में लिहल उ लोग के जिला अदालत 12 में उपस्थित करावल गईल। 12 के प्रहरी प्रवक्ता प्रकाश सापोटा जानकारी दिले बानी। सिराहा में स्रोत न खुलल 16 लाख रुपया सहित एक व्यक्ति के प्रहरी पकड़ाव कैले बाटे। पकड़ाव पड़े वाला में सिराहा के बरियारपट्टी गांव पालिका 2 खोकसी टोल के 48 वर्षीय ललित दास रहल बनी। प्रहरी दास के काल बरियारपट्टी गांव पालिका 1 गोरगामा स्थित नेपाल भारत सीमा क्षेत्र में चेक जांच के क्रम में पकड़ाव कैल गेल सिराहा प्रहरी जानकारी दिले बाटे। गोप्य सूचना के आधार में प्रहरी चौकी कचनारी से खटल टोली भारत से नेपाल तरफ से 10 प 9853 नंबर के मोटरसाइकिल में आ रहल दास के चेक जांच कैला पर कमर में गमछा से बांध के लुकावल 16 लाख रुपया मिलल बाटे। प्रहरी के अनुसार पकड़ाव पड़ल रकम में 1000 के 1000 थान अर्थात 10 लाख आ 5 से दर के 12 से थान अर्थात 6 लाख रुपया नेपाली नोट बरामद भइल बाटे। दास ऊपर थप अनुसंधान हो रहल जिला प्रहरी कार्यालय सिराहा जनैले बाटे। आज संविधान दिवस विभिन्न कार्यक्रम करके मनावल गईल बाटे। सार्वभौम संविधान सभा से 2072 आसिन 3 गते संहिता सहित के संविधान जारी भइल दिन के स्मरण में हरेक वर्ष आसिन 3 गते के राष्ट्रीय दिवस के रूप में मनावल जाला। संविधान दिवस के अवसर में सैनिक मंच टूड़ी खेल में आज सवेरे 8:30 बजे से विशेष समारोह के आयोजन कल गेल रहे। समारोह में राष्ट्रपति रामचंद्र पौडेल, उपराष्ट्रपति राम साहेब प्रसाद यादव, प्रधानमंत्री के पी शर्मा ओली लगायत सहभागी भइल रहने। टूड़ी खेल में आयोजित समारोह में विभिन्न सांस्कृतिक झांकी प्रदर्शन कल गेल रहे। नेपाली सेना के हेलीकॉप्टर से पुष्प वृष्टि
अंत्येष्टि कैला के साथे शांति के प्रतीक के उजर परिवार उड़ाव के प्रचलन रहल रहे। आज सभे नेपाल के घर घर में दीप ज्वलन करके दिवस से मनावेला सरकार आह्वान कैले बाटे। सरकार से संविधान दिवस से विभिन्न कार्यक्रम करके मना रहल बेरिया मधेश के बहुत ऐसा नगर पालिका ई दिन के करिया दिन के रूप में मना रहल बाटे। बंदूक के नोक में मधेसी सपूत के रगत के ऊपर चढ़ के संविधान घोषणा कैल दिन के याद में आसीन 3 के काला दिन के रूप में मनावेला लोग। बहुत ऐसा अपन फेसबुक प्रोफाइल करिया तस्वीर तथा पोस्ट रख के काला दिन मना रहल बाटे। मधेशवादी दल संगे संबंधित विभिन्न संगठन सब भी विभिन्न कार्यक्रम करके करिया दिवस से मना रहल बाटे। सांसद बीना जायसवाल कुर्मी राप्रपा के केंद्रीय कार्य समिति सदस्य में मनोनीत भइल बाड़ी। नवीन राप्रपा कार्य योजना अंतर्गत 40 वर्ष से नीचे के 20 युवा के पार्टी के केंद्रीय कार्य समिति में ले जाए के निर्णय कैल अनुरूप 10 जने महिला और 10 जने पुरुष युवा के पार्टी के केंद्रीय कार्य समिति सदस्य चयन कैल गेल राप्रपा जनल बाटे। पार्टी के वरिष्ठ नेता तथा उपाध्यक्ष ध्रुव बहादुर प्रधान के संयुक्त में छनौट समिति गठन कैल गेल तथा छनौट समिति मापदंड के आधार में अंतर्वार्ता लियल गेल रहे। अंतर्वार्ता के नतीजा अनुसार पर्सा के बीरगंज से निवासी सांसद बीना जायसवाल कुर्मी भी केंद्रीय कार्य समिति सदस्य में छनौट होखे में सफल भइल बाड़ी। लंबा पारिवारिक राजनीतिक पृष्ठभूमि रहल उनका के राप्रपा समानुपातिक तरफ से सांसद बनैले रहे। वैदेशिक रोजगारी के खातिर विभिन्न मुल्क में भेज देम कह के ठगल आरोप में उपत्यका अपराध अनुसंधान कार्यालय 2 जने के पकड़ाव कैल बाटे। पकड़ाव करे वाला में स्यांगजा घर भइल काठमांडू रहे वाला 28 वर्षीय राजन अर्याल आ झापा घर भइल भक्तपुर रहे वाला 46 वर्षीय जयनारायण राजवंशी बानी। दुबई आ अल्बानिया में भेज देम कह के अर्याल 3 लाख रुपया ठगी कैले बानी। राजवंशी से 5,50,000 ठगल उपत्यका अपराध अनुसंधान कार्यालय के एसपी काजी कुमार आचार्य बतानी। उ लोग के थप अनुसंधान कार्रवाई के खातिर प्रहरी वैदेशिक रोजगार विभाग के कार्यालय ताहचल में भेजले बाटे। प्रभु शाह नेतृत्व के आम जनता पार्टी आसपा आज बीरगंज में संविधान खारिजी के मांग करत विरोध प्रदर्शन कैले बाटे। प्रदर्शन के क्रम में बीरगंज के घंटा घर से कुछ पार्टी के नेता तथा कार्यकर्ता सब पकड़ाव भी पड़ल बाटे। आसपा वर्तमान संविधान खारिजी के मांग करत आज बीरगंज में अंत्येष्टि यात्रा निकलले रहे। उहे क्रम में प्रहरी आसपा के केंद्रीय कमेटी सचिव बाबूराम कौशिक, मध्य प्रदेश अध्यक्ष उमेश कुशवाहा, आसपा नेता सब श्री भगवान पटेल, लाल बाबू मंसूरी, किरण यादव, सुनील शाह, राकेश बैठा, संदेश शाह, संध्या पासवान लगायत के नेता सबके पकड़ाव कैल पार्टी जनरल बाटे। आसपा केंद्रीय सदस्य व मध्य प्रदेश के प्रवक्ता डॉक्टर हेम प्रसाद शाह प्रहरी के धरपकड़ एवं हस्तक्षेप के भर्त्सना करत पकड़ाव पड़ल नेता सबके यथाशीघ्र रिहा करे के मांग कैले बानी। हिंदू सब के आस्था के केंद्र मानल जाए वाला जनकपुर के प्रसिद्ध जानकी मंदिर में फेरू चोरी के घटना सब बढ़े लागल बाटे। मंदिर परिसर भीतर श्रद्धालु तीर्थयात्रु सब के गहना चोरी होके लगला बाद सुरक्षा व्यवस्था बारे प्रश्न उठे लागल बा। काल मंदिर के गर्भगृह अगाड़ी दर्शन के क्रम में आधा दर्जन महिला सब के सोना के गहना चोरी भइल बाटे। पिछला बेरी आरती पूजा हो रहल बेरिया भारत से आयल श्रद्धालु महिला सब के घेंट से 2 गो सोना के सिकरी चोरी भइल रहे। 54 जने के समूह में रहल उक्त महिला सब के सिकरी चोरी भइला बाद घटना से मंदिर के सुरक्षा प्रणाली ऊपर उत्पन्न कैले बाटे। इससे पहले चोरी न्यूनीकरण के खातिर मंदिर परिसर में सीसीटीवी कैमरा जड़ान कैल गेल रहे आ गर्भगृह अगाड़ी लोहा के बारकेट रखल गेल रहे, जना से चोरी के कुछ हद तक नियंत्रण कैल गेल रहे। लेकिन काल भीड़ भाड़ के कारण बारकेट हटाइला बाद फिर चोरी के घटना बढ़ल बताल गेल बाटे। स्थानीय श्रद्धालु सब के अनुसार गर्भगृह अगाड़ी दर्शन करे के जगह में सीसीटीवी कैमरा जड़ान न भइला के कारण चोरी सहज रूप में हो रहल बाटे। नेपाल प्रहरी नया बानेश्वर स्थित संघीय संसद भवन अगाड़ी से 7 जन के नियंत्रण में लेले बाटे। संविधान के विरोध में प्रदर्शन कैल आरोप में उ लोग के नियंत्रण में लिहल जिला प्रहरी परिसर काठमांडू के प्रवक्ता एसपी नवराज अधिकारी जानकारी दिले बानी। पकड़ाव पड़ल सबके प्रहरी वृत्त नया बानेश्वर में रखल गेल बाटे। सरकार विभे के संविधान दिवस मना रहल बेरिया असंतुष्ट पक्ष सबके विरोध प्रदर्शन भइल रहे। संविधान दिवस के अवसर में नागरिक स्तर से आज संध्या 4 बजे दरबार मार्ग नेशनल डे कंसल्ट के आयोजना हो रहल बाटे। विश्व के सबसे ज्यादा जनता सब से मत गिरा के जनप्रतिनिधि चुने वाला भइला से भारत के विश्व के सबसे बड़का लोकतंत्र कहल जाला। लेकिन इस सबसे बड़का लोकतंत्र भइल देश में चुनाव एक बेर भइल नइखे। केंद्र होके चाहे राज्य स्तरीय चुनाव सभे विभिन्न चरण में होखेला। ई बात में विमति पिछला समय में उठत आइल बाटे। ओकरे के संबोधन करेला काल भारत के संघ सरकार एक देश एक चुनाव के प्रतिवेदन पारित कैले बाटे। भारत के पूर्व राष्ट्रपति रामनाथ कोविंद से बनावल प्रतिवेदन मोदी नेतृत्व के मंत्रिपरिषद पारित कैले बाटे। भारतीय समाचार पोर्टल वायर के अनुसार संघ, राज्य, स्थानीय पंचायत तथा नगर सब के सभी चुनाव एक बेर करे के बारे में प्रतिवेदन तैयार भइल बाटे। भारत के संघ सरकारी सूचना तथा प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव पत्रकार संगे बातचीत करत ऐसन जानकारी दिल बाड़ी। आज के खातिर बादल खबर इतने। फेरू बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके अभी करम। तब तक विदा दी, नमस्कार।